बेटा, चुन के ल्या दूं, थारे ताईं कमाण खाण जोगा कर दिया, हैं? अरे उस ताईं कहो। उससे तो कहूँ थी जब रोळा हो रहा है घर में, जब वो क्या दिल लगा होंदा तो थारे तै क्यों कहूँ और मैं, तो मन्ने भी भुंडा लगा। हमने बैठा के खुआऊं के? जितना मिला है ना, टाइम पे उतना खा ल्यो। माँ, उस खाली पीपे ने खा ल्यूं के? खाण पे तो रोळा हो रहा सै। चुप हो जाएगी, नहीं हो जाएगी? तो बोल दिया तो देख परे। क्यों चुप हो जाऊं? और कितना दिन चुप रहूंगी? बाबू, वो 10,000 रुपये दिए थे थमने ब्याज पे, उन रुपयां का आयो। कद दे के गया रे वो? तने बताई भी नहीं। ले, इसने तो बाद में करूंगी। उड़े तेरी चाची धोरे चालां, उसके धोरे दुआ दूंगी तने रोटी। ठीक है। तू है ना, बाहर किते जावे ना तो नू ना कह्या कर अक म्हारे खाण ने किमे कोनी। कल बात तेरी ताई कहण लाग रही थी अक मेरी माँ रोटी ना देंदी। कही थी तने तेरी ताई अक? क्यों कही थी बेटा? हैं? जब अंतर तो नाट राखी है, किमे खाण पीण का होगा, मैं आपे दे दूंगी। सुबेरे बस वो थोड़ा दूध पड़ा था, उसकी चाय दे दी थी बना कर ना। तू टेंशन ना ले, तेरा पेट तो मैं भरूंगी। इतना मैं हूं ना, इतना तने भूखी ना रहने दूंगी। चल, तने पहला रोटी दुआ के ल्याऊं। भगवान, मेरा लाख लाख शुक्र है, तूने इस मजबूरी में मेरा साथ दिया। ये थारा एहसान मैं जिंदगी भर भी ना भूल पाऊंगी। कड़े गया रे? हाँ जी। कित गया टिंकू? वो तो थोड़ा सामान लेने गए हैं, बोलो। पकौड़े तैयार करवाने थे। तो जी टाइम लगेगा, के बेरा कितनी बार में आओगे, आप बाद में आ जियो। तो तै बना दे। वो हिसाब तो जी उनका ही है, मन्ने कोनी बेरा के कितने क बनाना है। तन्ने ना बनाने आंदे? कितने क चाहिए आपने? मन्ने तो चाहिए थे थोड़े थे, मन्ने तो चखने खातर चाहिए। बना दे थोड़े तो आते हो तो। तो जी दूसरी दुकान पर ले आओ, जरूरी है के? कितनी देर में आओगा वो? वो तो आधा पौना घंटा का नाम लेकर गए थे। तो के करेगा, सफाई? हाँ, मेरा बर्तना का काम है और साफ सफाई का काम है। वो कर दो, मन्ने इतना या गाजर बढ़िया दे दे, बैठा हूँ इतना पकड़ाइए। खा लो, गाजर मांगी थी आपने। गाजर को नहीं। पागल हो रहे हो के? पहले तो पाछे हट के बात करो। मेरी सुन तो ले। के सुन थारी? थाने सामान चाहिए था ना, सामान ही फिलहाल नहीं है। जब बनाना जब आ जियो, चले जाओ भी बढ़ते। के काटेगी 5-7 हजार रुपया हमारे? मेरी बात मान, नौकरी छोड़, इस ताली तो तीन तनख्वाह मिलेंगी। के बात है? उस टाइम कित जा रहे थे जब मेरे में मुसीबत पड़ रही थी, रोटियां के लाले हो रहे थे मन्ने, और थम आज या नौकरी दी के ना, तो आज रुपये देने वाले हो गए। मन्ने तो तेरी बात नीत भी ना लागती, अब थम पीसे दे दोगे। देख ले, मैं तो तने इसा ऑफर दूं, ना हल्दी लागे ना फिटकड़ी, ना ये बर्तन भांडे मांजने पड़ेंगे, सारी जिंदगी ऐश करेगी। मन्ने ऐश ना करनी, मेरा काम सै ना साफ सुथरा भी है और इज्जत का भी है, मन्ने यू पसंद है। फिर मैं नू यार का चला जा, इससे पहले कोई आ जावे। काम तो वो भी साफ सुथरा है, जाओ नहाई धोई रहेगी, नए नए सूट ले आओगी, राजी रहेगी, ना हल्दी लागे ना फिटकड़ी, बाकी तेरी मर्जी है। मेरी तरफ से तेरे खातर ऑफर 24 घंटे है, तेरा जी करे उस दिन आ जाए। तो वो जावे है, अब कौन जावे? इसकी चाबी कड़े धरती? के करे इसमें? के कही थी, जो भी सामान चाहिए मन्ने बताओगी। तो मतलब नू छोटी छोटी बात पे मेरे पे हाथ ठाओगे के? ये इतनी सारी पड़ी, ये सारी तेरी ही हो गई। ना जी करता मेरा साड़ी बांधने का, भतेरे दिन बांध ली। और जो भी सामान चाहिए मन्ने बता, और क्या चाहिए तने इनके अलावा? मन्ने 500 रुपए देने थे किसे के। तो नू चोरी करेगी? फिर मेरा ही तो घर है, अपने घर में किसी चोरी हुई और मेरी अलमारी है या, चाबी तो देखूं थी। ये हर चीज थारे ते पूछ के करूंगी के मैं? स्याणी, मैं तेरे मार के राजी कोनी, पर तू काम ही इसे करे है। तू एक भी काम है ना मेरे ते बूझ के कोनी करती। तेरी भाभी ने देख, वा एक एक रुपया क्यूकर बचावे है, उसने बेरा है पीसा की अहमियत का। शाना, तो इसमें मेरी के गलती है? भाई तो कमाता कोनी, आप तो कमाओ ना। उनके तो है कोनी बरतण ने, जब उनने अहमियत बेरा है, फिर अपने तो है। तो अपना के फ्री का आ रहा है? मेहनत करदा हूँगा जिदे तो रुपया आया है। उसने भी कह, वो भी कोई काम करेगा। ठीक है, थम ए दे दियो। वा दूध के रुपये लेण आई थी साइड आली। उसने नू कह दिए, मेरे ते बात करेगी सीधा। मेरे ते बता तो देती, मैं आपे दे देंदा रुपये। मार खाण के काम तो तू खुद ही करे है, बिना पूछे रुपये काढण लाग रही। समझ गई मेरी बात ने? इब या अलमारी बंद कर दे, चालां। आजा, नू उदास कोनी होया करे। भाभी, भाभी राम राम। राम राम, ठीक सै? ठीक सूं, और किसा चल रहा काम? सही है? बढ़िया चल रहा देवर, किमे बनाऊंगी तेरे खातर? ना ना, बस। के बात? कोई किमे दिक्कत दाकत तो नहीं आंदी होगी? ना ना, के दिक्कत आवै थी? ना, वो आड़े पीणिए पाणी आवे है, तो कदे कोई नो, दिक्कत नो। आंदी हो। पीणिए खाणिए का तो बस नुए है, एक आधी बस सुणनी भी पड़ जाए, सुणानी भी पड़ जाए, दोनों काम होया करे काम में तो। जब भी काम चाल लगा। और बता। अच्छा, मैं नू कहूँ थी। हाँ। वो जो थमने लगा रखा है, हाँ। वो आप ध्यान तो बाहर रहे है, एकली ने रहना पड़ा दुकान पर, कह दो एक बार उसने। समझाओ एक बार, करना पड़ेगा उसका काम ना, कोई और देखांगे, यो नहीं करेगा तो कोई और देख ले। नू तो कहंदी कोनी मैं, उसका काम छुटवाओ। देख, वो धोरे रहे ना तो मेरी भी ठाड़ सी बनी रहे, कोई फालतू ना बोले। इब नू है कि लुगाई ना देख के तो करे, कौन के कह जावे। समझाना पड़ेगा, वो भी मारनी पड़ेंगी तीन चार डांट उसके भी। अच्छा, फिर तेरे पापा ने कह दिए, तू ना कहिए एक बार। पापा ते ही कहूंगा, मैं थोड़ी मारूंगा। और तेरी माँ ठीक थी के? हाँ, सारे ठीक। फिर उनने भी ले आंदा, हांड जांदी वो भी दुकान पे। ये हांडेंगे। फिर नू करूँ, हाँ। चाउमीन बना दियो, तेरी माँ खातर ले जाइए, वा नू कती पसंद सै मने। बना दे तो। है ना? बना दे। तू कोन खाओगे किमे? ना, मैं कोन खाया। के बात है? मेरा हाथ का कौन खावे? साफ सुथरा काम करूँ। भाभी, उरा एक बार। हाँ देवर। ये रुपये दिए थे बाबू ने, पिछली बार के रह गए थे ना? हाँ, रह तो गए थे। हाँ। जब तेरे बाबू कहा था, अब हाँ। थोड़े कम पड़ गए, किसी का और का हिसाब करया होगा। हाँ, हाँ। चलो देवर, मन्ने तो जरूरत भी थी रुपया की, छोरी के कपड़े लेके आने जाते के। ले आइए, हो जाएगा, बढ़िया ले आइए। ठीक सै? ठीक सै देवर। ठीक है, तो जाऊँ मैं। ले तो चले जाइए। हाँ, कोई ना, पाछे ले जाओ। ठीक सै। आज छोरी खातर किमे खाण का ले जाऊंगी, वा भी राजी हो जाए। अर किमे रसोई का सामान खत्म हो जाए। सुनो के? के हो गया? होण ने के धरया सै? पकवा थे बणगी ना। के बणगी? बणगी बात देख लियो, उसने बन्ना काट दी। आप तो कोन लाग्या काम का। आपां तो नू न्यारा करया था, उसके सर पर किमे बोझ पड़ेगा, काम करेगा। बन्नो काट दी? और बात बहू लगा दी काम का। आज पड़ोसन बताऊं थी मन्ने, दुकान पर लाग रही वा तो। किसकी दुकान पर लाग रही है? मन्ने तो नाम का बेरा कोनी, मन्ने तो नू कहते तेरी बहू दुकान पर काम करे थी। हो गया ना घर का नाश, तू इतना बड़ा चौधरी घर का, हैं? यो काम हो गया अपना तो जमाए। उस छोरे ने भी खून पी लिया। के खून पी लिया कब है तू? या पगड़ी बांधण आ रहा है, या कोटी पहरी हांडण आ रहा है, या इज्जत तेरी जाओ सै। बेटे कोन जांदी ने, गाम में चौधरी बण्या हांडै, अर बहू लाग रही दुकान पर, के थूकेंगे तने? आण दे उस छोरे ने, मैं बूझूंगा, के उसके हाथ पां टूट रहे हैं, के हाड़ पाट रहा है उसका? आण दे उसने, मैं बात करूंगा। बात करण तै काम कोन चालै। उदन तन्ने फट दे निर्णय ले लिया न्यारे करण का, उदन तो तन्ने 1 मिनट में कर दिया। ये भी नहीं चाहिए मन्ने भी जवाब। अच्छा, लुगाई हम जा सो सारा बेइज्जती हो है, मैं तो घर में बैठी बहू मेरे काम करण लाग रही है, कोई इज्जत वाला काम में रह गया? ये फौजी को आके ना रही हो, ये काम हो गया अपने घर में। सुधार ले ना, अर कह दे ना, अर घर में बैठ जाएगी, ठीक सै? ठीक है, हाँ। आन दे उसने। हाँ, दे। करूंगा सीधा पादरा। सीधा पादरा कोनी, बहू घर तनै जानी चाहिए, बस बात या है, कमाओ अपने बाप बेटा। हैं, न्यारे कर दे, चाहे सीर में हो जाओ, चाहे क्यूकरे करो, ये तो हम तन्ने करना पड़ेगा। नहीं, पहली तो घणी उछळै थी, आगे छोरे न्यारा कर दे, न्यारा कर दे, कमाओगा, खाओगा, हैं? कितने ठोकर लागेगी जिद बेरा पाटेगा इसने। तन्ने तो सोचूं थी मैं। तू उस बार बोलण लागी। बोलूं तो सच्ची ही थी, अर ना बने तो मैं क्या करूं? ये झुंझल तो मन्ने हलवाई टोकर जी, हाँ? और बड़ा की इज्जत जान लाग रही। ठीक सै, घणी गरम ना हो, चल भीतर ने, मैं करूंगा बात उस छोरे तै। ये भी कत्ती सील रही है। उषा बेटा। हाँ बाबू। पवन कित जा रहा है? बाबू, उसका कोई ठिकाणा थोड़ी सै जो थमने बता दियो कि ओड़ा पावैगा, बुला ल्याइयो जाके ने। घरां कड़े बैठा होवै यार दोस्तां में, के काम था? अर मन्ने न्यू सुनी, तेरी माँ बतावै थी, अक तू काम करण लाग गई किते? तो बाबू, सारे गाम गुआंढ ने बेरा है अक मैं काम करण लागी, थमने ना बेरा के? इब किसने बता दी थारे तै? तेरी माँ ने बताई है बेटा। सही है बाबू, सारे लोग दुनिया तो जाग गई, इब इनने सोधी आई है। कड़ै काम करे तू? बाबू, के बताऊं थमने, अर खैर पूछने लाग गए तो वो अपना अड्डा नहीं है के, उस पर दुकान है चाउमीन और बर्गर की, उस पर लाग रही सूं, बर्तन भी धोऊं हूँ और गेली कस्टमर ने भी अटेंड करूँ हूँ। बेटा, उड़ै तो सौ ढाल के खाणी पीणी आवै, पर कम से कम इसी जगह तो लागे जित सारी लुगाई काम करें, हैं? तने या किसी जगह टोही है बेटा? बाबू, मन्ने के जाण बूझ के टोही है? ही गरीबी ने डंडवा दी और कोई ना चाहती लुगाई अक बाहर जा के हम काम करां। जो थम साथ दे देंदे तो आज या नौबत ना आवै अक लोगां में मन्ने काम करके आणा पड़े। मैं भी नुए चाहूँ थी अक स्यान की जिंदगी जीऊँ घर ने, फिर के करूँ? बेटा, रोटी भी मांगै यो पेट। एक बात बता बेटा, मन्ने तो न्यू न्यारे करे थे अक उसके ठोकर लाग जा साला के। ठोकर लाग जा। म्हारी किस्मत के लाग रही बाबू ठोकर तो, उसके किम्मे ना बिगड़े। ना बेटा, तमने दुखी कोनी होण दूं, कोई दिक्कत कोनी, शाम ने आण दे उसने, मैं बात करूंगा। बाबू, बात कर राखी है, मन्ने काम मिल रहा है, ना तो मन्ने किसी का भी स्यान चाहिए है अर ना रुपया। भगवान ने सुथरी नौकरी दिवा दी है, अपना और मैं छोरी का पेट तो भर सकूं उसमें। ना बेटा, कोन जाण दूं मैं तने उड़े। क्यों बाबू, आज क्यूकर बेटी दिख गई थमने? उस दिन हाथ पांव जोड़ू थी थारे आगे, उस दिन भी थमने तो फट देणी कह दी थी, खाण कमाण जोगे कर राखे हो, खाओ कमाओ। तो इब मैं काम पर जाण लाग गई तो इब के हो गया थारे? थम भी लोग दुनिया की तरियां आंख दिखाण लाग गए। ना बेटा, हमने गाम में इज्जत प्यारी है, ठीक सै? ठीक है बाबू, उस टाइम तो थारी इज्जत बन रही थी, जब वा छोरी दर दर की ठोकर खाया करदी, माँ भूखी मरूं, मेरी छोरी 5 दिन भूखी रही सै, जब किसे का किम्मे असर ना पड़या, लेकिन इब भूखी ना रहने दूं मेरी छोरी ने। ए बेटा, मैं न्यू कोनी कहूं था, मैं तो उस छोरा के अक्कल लगाणा चाहूं था, अक सुध बुध आ जाए उसके, लेकिन उसके कितनी ठोकर खा लो तो भी अक्कल कोनी आवै उसके। बेटा, तेरे बरगी बहू बेटी यदि हर माँ बाप ने मिल जा ने, तो उस माँ बाप का भाग धन्य है। अरे सिक्का तो म्हारा ए खोटा था, कर्म तो म्हारे ए खोटे थे, जो इसा औलाद पल्ले पड़ गई थी। अरे हमने इतने लाड लडाए, वो लाडां में तो बिगड़ गया। ठीक है बेटी, तने घणे दिन बाहर नौकरी कर ली, ये मेरी जवाबदारी है, तू घर ने संभाल, मैं देऊंगा तमने रोटी। ना ना बाबू, मैं आपके आगे हाथ जोड़ू, इतना वो कमा के घर में किम्मे ना लेके आवैंगे ना, मैं किसी और का एहसान ना ले सकती। और मैं न्यू कहूँ, अगर या नौकरी चली गई ना, तो शायद ही मन्ने कोई और नौकरी मिलेगी। तो बेटा, इसमें एहसान का की बात है? माँ बाप का फर्ज है औलाद ताईं रखना। बाबू, मैं मानू हूँ अक माँ बाप सब कुछ है मेरा, फिर लेकिन न्यू कह्या करे, जब मुसीबत में कोई काम आया करे ना, वो ही अपना होया करे। और थम समझे गए होगे, मन्ने मेरा काम करने दो। ठीक सै बेटा, मैं समझाऊंगा उसने, जब वो मान गया तो। आपने क्या खाना जी, बताओ? चाउमीन बना के दे। अच्छा, चाउमीन बनानी है। हाफ प्लेट बनाऊं या पूरी बनाऊं? फुल बना दियो। ठीक है जी, 5 मिनट बैठो, इब ल्याई बना के। 5 मिनट लगे। हाँ जी। तो फिर आप नू कहोगे ठंडी बना दी, गरम गरम देऊंगी बना के ना। ठीक सै जी, बैठो आप, ल्याऊं बना के ना। नू कह थी, मैं बर्तन मांजण जाऊं हूँ। अरे माणसां के लिए बतलाण लाग रही है। मैं भी सोचूं, इसका जी कुकर लाग रहा है इतना दिन। ले तड़के लिकड़ै है अर शाम नै आगे बड़ै है। आज मैं देखूं इसनै। की है? तू के कह थी? हैं? उड़ै बर्तन मांजता हूँ मैं। अरे, माणसां के लिए बतला रही तू। तन्नै शर्म ना आंदी के तन्नै? मेरा काम, हैं? काम तेरा, काम सुनायो, हैं? तेरा काम बर्तन मांजणा बता तन्नै। अर तू दुकान बना रही है, अर मन्नै झूठ नू बोलै तू के घर में लाग रही सूं, घर में लाग रही सूं तू, हैं? मैं इनको आराम तै खड़ा रह, क्यों गाँव में तमाशा दिखाण लाग रहा है? देखिए क्यों लोग देखण लाग रहे हैं। तमाशा तो बना दिया तन्नै मेरा। तू जा, मैं आऊँ, आके बात करूंगी तेरे से। पागल हो तू। पागल हो रहा है। ये तो कह दी ना, पागल हो ले। ये देख दुकान एकली रह रही है। पड़ने दुकान में। तू पकड़, चल, चल, घर में ले तू। सुन चल एक बार मेरी। क्या होता है? क्यों तमाशा दिखाया आराम में? घर में ले, तेरे तो कह दी ना। मैं नू कहूँ शाम नै आके घर में बात कर लूंगी, चुप वाला चला जाएगा। तू मेरे तै बात करेगी के? के बात करेगी तू मेरे तै? हैं? ठीक सै, चाल बे। बोला कने? पिटेगी। बोले घर में, और पर जा। और सुन, इस घर तै बाहर पां काढ दिया, इसके बाद समझ तै बता दी है। तू पागल हो रहा है के? के पागल हो रहा हूँ? हैं? खुद तो तू कमांदा कोनी, कम से कम मन्नै तो कमा तो दे। खाए कमाओ थोड़े। खाए कमाओ। कितने यार आओ थोड़े? कितने यार आओ? पागल। पागल क्या था? और कितने माणस आण लाग रहे। ए, माणस तो है। ये काम ऐसा कर दिया, तो माणस आओगे। माणस क्यों आओगे? मेरी बात सुन। अरे एक बात बता, ओड़ै कोई भी आवे, कोई तन्नै कोई देखे सै, कोई तन्नै न्यू बतला सै, तू इन्ने स्वादां में जाओ ना, इन्ने स्वादां में। सही कहा, कमा के देना है, मन्नै कोई शौक ना था खाण का। घर पर रोटी मिले थी तन्नै साथ। रोटी है तो कौन मिला थी? 2 मिनट मिल जाए और 1 घंटा बाद मिल जाए, बकवास करवा रही। और देख, धुआं चला गया ना, मन्नै ना रहना इस घर में। मैं अपना घर नै चली जाऊंगी, अगर घर में भी ना जाऊंगी ना, तो रेल नीचे कट जाऊंगी। फिर इस घर में कौन रहना मन्नै? तलाक? मैं तेरे इसे मारूंगा, तेरे समझ में आओगी। तू सिर्फ बोलण बोलण की है, तू मैं करनी कोना। अगर एक बार कह दिया बात, पूरा पड़ी रहेगी, तो पड़ी रहेगी। पूरे उड़ै जाके तन्नै स्वाद है यार, हैं? मासा है। आ रहे हैं स्वाद। और स्वाद लेऊंगी मैं, मेरी जिंदगी सै, और मन्नै मेरा अपनी जिंदगी भला क्यूकर जीनी सै, तू कौन है बताना? तेरी जिंदगी कोनी यार, ये मेरी जिंदगी है, और मैं चाहूंगा ना, तेरे कुछ तो ना पड़ा इस घर में, समझ गई ना? ये बात, तेरी जिंदगी, ब्याह के ल्या रहा है, खरीद के ना लाया था तू। अगर लुगाई चाहे, तो वो किम्मे भी कर सके है, फिर मैं दिखाऊंगी। जब लुगाई के ऊपर बात आया करे ना, वो कौन सा रूप धारण करया करे। तू घणी ना बोल मेरा पे। तेरे तक बता दूं हूँ, नहीं तू कह ट्रेन रद्द करन की, मैं तेरी टांगां नै काट दूंगा, तेरे ताप दूंगा, तो समझ नहीं आओगी कित गई, कित नहीं गई तू। वो तो टाइम बतावेगा, कौन किसकी टांग काटेगा। ठीक सै, भतेरे दिन बोल लिया तू, ये भी इतनी हिम्मत ना तेरे में बोलण की। ए, हिम्मत ना, तू न्यू कर। पर मेरी सुन। के सुनूं तेरी? मैं नहीं। के सुनूं तेरी? तेरी छोरी नै आड़ै छोड़ कर जाऊंगी। और तेरे घरक्यां नै जब तू रखेगा ना, जब तन्नै लुगाई की अहमियत का बेरा लागेगा, और घर में क्या अहमियत होवै लुगाई की, जब खुद कमावेगा और उन्हें रोटी बना के देगा, उनके कपड़े धोवेगा, झाड़ू पोछा मारेगा घर में। तू छोड़ के जागी तू, सुन ले बात, पूरा पड़ जा। अब कली करना चाहिए तो बता दी हूँ, पड़ जा। माँ। हाँ भाई। बाबू। हाँ, क्या हो गया? थारली बहू घर छोड़ के गई। अर बोली, तलाक लूंगी तेरे तै मैं। बाबू, ये छोरी अर मैं कुकर रहांगे, ये थम संभाल लोगे ना हमने? हम क्यां खातर संभालां? ओड बड़ा कर दिया संभाल के, इब तू संभाल। कमाण खाण जोगा कर दिया ना तेरे ती, इतना बड़ा कर रखा है ना, कमा अर खा अर बालकां नै पाल। हमने तो देख पाया था, ये पाल के दिखा, जिब बेरा हो, बेरा लागा, टाबर किस तरह पाया करा है। तन्नै वा काढ दी जिब काम पे, तन्नै शर्म कोनी आई जिब? हमने तो नू न्यारा करया था। अक मैं सिर पर बाजेगी ना, कमावैगा अर खावैगा, मैं टाबरां नै पालैगा। न्यू थोड़ी करी, तन्नै उजाड़ दिया अपना तो, गई वा तो, को डटन। अच्छा कमा के खुआवै थी, ये भी छोरी कान देख ले, क्या माणस है या? बेटा, एक बात बता, तू घर तै कोनी लिकड़या, लेकिन वा शर्म के मारे घर तै लिकड़ के न काम करण लागी थी। बाबू, वा कोनी देखी अक बहू कमावण लागी है। बाबू, तम भी या बात ना कहो, थारे बिना मेरा कौन है? मैं किस तरह रहूंगा? कुकर संभालूंगा छोरी नै, कुकर पालूंगा? फिर बेटा, म्हारा के जी लागे था, हम तो उनके नहीं रहां, म्हारा जी ना लागे था, हम तो तेरे अक्कल लागणे की मारी करे थे न्यारे, ना क्या न्यारे करां थे। मान जा ने। हो रहा है बेटा, किते नौकरी लाग, कमा खा अर बालकां नै पाल। हो रहा है। इब तम भी न्यू कहोगे तो कुकर काम चालेगा? अरे तम न्यू करियो, या छोरी नै तम राख लियो, मेरे पे कोनी, मैं तो मरे सकूं, इस तै फालतू कोनी हो बाकी मैं भी। अरे तू फौजी का छोरा है, इतनी कमजोर बात करण लाग रहा है। बाबू, मन्नै माफ कर दे। आई बेटी, मेरे पे गलती हो गई, या बात मुंह तै लिकड़ गई मेरे। बाबू, मैं तेरी सारी बात मान लूंगा, मैं काम भी कर लूंगा। तू उसनै उल्टी लिया, मन्नै बहुत गलत करया उस गेली, मन्नै बेरा है। किते ना गई वा, याड़े सै। भाभी, उन्नै तो हमेशा नू सोच्या है कि उसका घर बस जावै, पर ना, तन्नै कदे भी नू ना सोच्या कि रोटी खा रह्या घर में, सब्जी खा रह्या है, चाय पी रह्या है, वो कित आवै है जब तू कमा ही नहीं रह्या। तन्नै नू तो दिख्या कि वो बाहर जाके कमावै है, दूसरे माणसां तै बोलै है, पर तन्नै नू ना दिख्या, ये दो आंगल की छोरी है ना, इसके भी पेट है, इन्हें भूख लागे, मांग मांग के रोटी ल्याया करती। और वो तो भला हो भाभी का, जो इसने मैं फोन करके बुला ही ली, ना ये मर जाती किते रेल नीचे आके। ए बेटी, किसका बड़ा है तू? या क्यों यो मरण नै तैयार हो जाता है, दो आंगल की छोरी नै छोड़ के ना। बस माँ, इसे से ना मरया करते। तू साइड ना ले वो भाई की। ना बेबे, नू ना कहो। मान लूं मैं, मेरे तै गलती होगी, मैं गलत था, गलत था मैं, मैं गलत था। भाई, बस बेटा, बस। नू अपने आप नै सजा ना देवै। अर जै तन्नै गलती फील हो रही है ना, तो भाभी तै गलती मान अर कह के मैं कमा लूंगा, मैं अपना घर बसा के दिखाऊंगा। आगे इसी कोई गलती ना करूं जिस तै तन्नै तकलीफ होवै। उषा, मन्नै माफ कर दे, मेरे तै गलती होगी। ना, ना, मैं काम करूंगा, मैं संभालूंगा, तन्नै भी संभालूंगा, माँ बापू नै भी संभालूंगा, बालकां नै भी संभालूंगा, मन्नै माफ कर दे। माफी है बेटा, इस छोरी कान देख लो और घर बसा लो अपना सुथरा, ठीक सै, इब सारे इकट्ठे रहा करांगे आपां। ठीक है। ठीक, हाँ, ठीक सै बेटा, तेरे कल्याण खातर करया था हमने तो, हम के न्यारे करके राजी थे। जब तक पहली कमावण लाग जाए ना, तो यो आज दिन देखणा कोनी पड़े। राम राम सबने, आपने वीडियो देख ली होगी और इस पे यह सीख थी कि भाई जो पति अपने घर में काम नहीं करे है, वो अपने काम करो भाई। काम करोगे तो आपकी खुद की घर में इज्जत है और आपके परिवार की भी इज्जत है। आप इस पूरी स्टोरी तो समझ गए होगे, जो निठल्ला है, जो काम नहीं करता, उसके घर में इज्जत भी नहीं है। निठल्ले वो नू बणे है, क्योंकि माँ बाप पहले छूट दे देवे हैं, इतनी खुली छूट दे देवे हैं कि ले बेटा रुपये, तू मौज कर। अरे नू भी देख ल्यो, आगे जाके उनने भी अपना घर बसाणा सै। नू ना सोचो कि म्हारा छोरा है, मजे लेण दो ना, उनने अच्छी शिक्षा भी दो कि आगे जाके किसी की जाई ना परेशान ना करे। या उम्र कोन्या भाई मजे लेण की, पीसा संभाल के यूज करना चाहिए। अपने माँ बापां ने बेरा हो है कि उनने अपने कुकर पाल्या है। जब हम छोटे बालकां ने पालांगे, जब थारा गला पाटेगा। जो बीरबानी थारे ब्याह के आ रही है, उसकी बातां ने भी समझो, उसके मन ने भी समझो। वो नुए ना आ रही अपने घर ने छोड़ के थारे गेल्या, कि थम तो अपने उड़ाते रहो कि मैं काम धंधा करना नहीं, वो अपने तरसी जा रोटियां ने भी। धन्यवाद भाई। अरे यो लाड लड़ाएड़ा और बाद में सिद्ध है भाई, देख लियो। इतने लाड भी ना लड़ाओ। नहीं, तमने के करना है, के नहीं करना है। इतने लाड लड़ाने हैं तो वो बात अलग है, तमने दुखी होना पड़ेगा। और जब उसने पहले सुधर के, तो यो सुधर जाएगी। अरे एक बात और जी, कुछ भी काम करो तो दोनों लोग लुगाई रजामंदी करके करियो। हाँ, इतने लाड भी अच्छे नहीं होते।